अज्ज में तुसें बाबा भैड़ दी छेमीं क्हानी लगा सनान। एह्दियां क्हानियां बड़ियां न और बड़ी शक्तिशाली क्हानियां न, जेह्दे कि ओह् बाबा भैड़ गी कोई बी कोई सुक्खन करै, ओह् सारी पूरी होई जंदी ऐ। और सारे लोकें दिक्खेआ बी ऐ। अज्ज बी कुसै घर दुद्ध तनाला नेईं बी होऐ ते अज्ज बी उत्थै कोई सुक्खन करदा ते ओह्दे घर दुद्ध तनाला। जेह्दे घर कोई बच्चा नेईं होऐ, ओह्दे घर बी कोई उत्थै सुक्खन करै ते ओह्दे घर पक्का बच्चा होंदा। इस आस्तै में तुसेंगी अज्ज क्हानी बाबा भैड़ दी लगा सनान कि बाबा भैड़, एह् जरूरी निं ऐ कि बक्करा सुक्खो जां कोई बी करो, कार्य करो। इस आस्तै कि कोई बी अब तुस घरा आटा लेइयै उत्थै बाबा भैड़ गी खलाओ, बाबा भैड़ उत्थै दर्शन देई ओड़दे न। हर जगह देवता ऐ बाबा भैड़। बाबा भैड़ गी जिन्ना तुस मनगे, उन्ना फायदा होंदा। ते जेह्ड़ी बी कोई सुक्खन करनी ऐ, जेह्की तुस पूरी करी सकदे। पूरी करना मतलब एह् ऐ कि एह् निं ऐ कि तुस सुक्खन दिलै नै करी ओड़ो ते लास्ट च पूरी निं करो, ओह् बी घरै च बड़ी परेशानी होई जंदी ऐ। ते एह् जेह्की ऐ बाबा भैड़ दी छेमीं क्हानी अज्ज जेह्की ऐ तुसें सना'रने। ते एह्दे नै केह् होंदा, घरै च पूरी बरकत होंदी ऐ। इस आस्तै लोक बाबा भैड़ गी सारे लोक मनदे न। ते अज्ज बी कुसै घर दुद्ध तनाला नेईं होऐ, उत्थै सुक्खन करदे ते ओह्दे घर दुद्ध तनाला बी होई जंदा ते बच्चे बी होई जंदे। जै बाबा भैड़।